ते मोला चिन्हत नहीं हस? हैं? एल धर मोर पास। चल पाँव। खुशी रहा, नहीं बोलत हे वो? खुशी रहा। त संगवारी हो, आप मन के स्वागत है फिर से मोर यूट्यूब चैनल मीनाक्षी साहू सीजी व्लॉग में। त संगवारी हो, आज मैं जात हव अपन नानी घर, मोर नानी से मिले बर, अउ प्लस गर्मी छुट्टी मनाए बर जात हव संगवारी हो। त आप मन कोन कोन जात हो अपन नानी घर गर्मी छुट्टी मनाए बर, मोला कमेंट जरूर करहू संगवारी हो। अउ अगर मोर चैनल में आप मन नया होहू त सब्सक्राइब जरूर कर लूहू, आप मन ला डेली डेली मोर नया नया व्लॉग देखे बर मिलही संगवारी हो। अउ अगर वीडियो अच्छा लगही त लाइक जरूर कर दूहू। त संगवारी हो, आप मन मोर व्लॉग में कंटिन्यू बने रहो। अब हमन चलथन अपन नानी घर। त संगवारी हो, अभी मैं आ गे हूँ अपन नानी घर। अभी मामा मन छोड़ के चले गए हैं अपन घर। अउ त चलथन संगवारी हो, हमन नानी घर ला देखथन। वैसे तो ये रोड पास ही है मोर नानी घर हा। अब चलो आगे देखथन। तो संगवारी हो, ये मोर नानी घर हरे। हमर गेट खुला है, आज मोला खोले बर नहीं पड़त है, है ना चिंटू? चिंटू हाय बोल दे बेटा, हेलो बोल दे, हेलो। तो संगवारी हो, चलथन हमन हा। अउ मोर नानी अभी शायद जानत नहीं है मैं आ हूँ करके, अउ मैं हा सरप्राइज करने वाला हूँ मोर नानी ला। तो संगवारी हो, चलथन अंदर। ये घर हरे हमर नानी के। आ जा चिंटू। त संगवारी हो, चलो हमर नानी से मिलाथन आप मन ला। त संगवारी हो, चलथन। मोर नानी का करत हे? एदे मोर नानी, मोर नानी गोठियात हे का? मोर बहिन बेटी आ हे मधु। ए चिंटू हे दे। नानी, मैं आ हूँ। ते मोला चिन्हत नहीं हस? हैं? एल धर मोर पास। चल पाँव। खुशी रहा, नहीं बोलत हे वो? खुशी रहा। तुम बोलही का? देखा तो संगवारी हो, खुशी रहा घलो नहीं बोलत हे। ए ले धर मोर बैग ला। चला रो। तो संगवारी हो, चिंटू हाय बोल ना रे। हाय बोल। तो संगवारी हो, अब नानी से मिल चुके हैं, अब नानी के घर से मिलथन। तो संगवारी हो, हमर नानी के घर कुछ ऐसे है, देख सकथो आप मन हा। मस्त है ना, बढ़िया लगथे नानी के घर हा। अउ अच्छा फोटो वगैरह खींचे बर भी बहुत ही मस्त है। त चिंटू आत हवे मोर पर्स धर के, है ना चिंटू? ये देखो, चल आ रे, आ। त बस संगवारी हो, अतना ही है मोर व्लॉग हा। अउ आगे कंटिन्यू बने रहू, अउ मिलथन आप मन ला अगले व्लॉग में। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगर मोर वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त सब्सक्राइब।